संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के प्रश्नावली 18.2 के कुछ प्रश्न ला हल करके दिखाहूँ। अंग्रेजी में हमन प्रश्नावली ला एक्सरसाइज बोल देथन, तो अंग्रेजी में एला का बोलबो हमन हा, एक्सरसाइज नंबर 18.2। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 8। ये का बोलत हे, 1 से 100 तक की संख्याओं में से सममित संख्याएं कौन कौन सी है, पता लगाओ एवं अपनी कॉपी में लिखो। ठीक है, मतलब 1 से लेके 100 तक के जतका भी संख्या रहिथे, ओमा हमन ला ये पता लगाना है कि कौन कौन से संख्या ह सममित हवय। ठीक है, ओकर बाद ओला हमन ला कॉपी म लिखना है। ठीक है, तो ओकर बर देखो, जतका भी अंक बनही वो 1 से लेके ये 9 तक के बीच बनही और शून्य के भी प्रयोग होही। ठीक है, तो 1 से बोले एकर सेती शून्य ला अभी नहीं लिखे हूँ। ठीक, तो हमन पता कर लेथन इही मेर ले कि कौन कौन से जो अंक हवय वो ह सममित हवय, तब जाके हमन संख्या के बारे म सोच पाबो। ठीक है, तो देखो, ये 1 ह सममित नहीं है। ठीक है, येला हमन ऐसे काटबो तो एती बर कुछ हवय लेकिन एती बर नहीं है। ठीक है, ओकर मुड़े हुए भाग। 2 ह भी नहीं है सममित, हमन 3 ला ऐसे काट सकत हन। ठीक है, अउ 4 ला भी नहीं कर सकन, 5 ला भी नहीं कर सकन, 6 ला भी नहीं, 7 ला भी नहीं, 8 ला भी हमन ये प्रकार से काट सकत हन। ठीक है, तो ये 3 अउ ये 8, ये दोनों अंक ह सममित हवय, अतका पता चल गे। अब जो भी संख्या बनही वो ये दोनों से बनही जो मन सममित रही। ठीक है, तो पहला जो सममित संख्या हवय वो ह बनही ये 30 ह। ठीक है, शून्य ला भी हमन काट सकत हन ये प्रकार से। ठीक है, तो पहला जो सममित संख्या बनही वो ह 30 बनही। ओकर बाद हमन ये 33 ला भी बना सकत हन। ठीक है, अउ 33 के बाद ये 38 ला भी बना सकत हन, 3 अउ 8 से मिल के बने हे। एकर बाद हमन ह 80 ला बना सकत हन। ठीक है, 80 के बाद 83 ला भी बना सकत हन अउ ये 88 ला भी बना सकत हन। ठीक है, तो ये जो हवय संख्या अतका कन, ठीक है, यही वो संख्या हरे जेन 1 से लेके 100 तक के गिनती या फिर 1 से लेके 100 तक के संख्या के बीच ये संख्या मन सममित हवय। येला हमन ये प्रकार से इसे काट सकत हन, पूरा आप मन देखत हव, ये प्रकार से एला हमन ह इसे विभाजित कर सकत हन। तो एकर ऊपर अउ नीचे दोनों ह का होही, बिल्कुल बराबर भाग म विभाजित होही। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न क्रमांक 8 हवय, वोला हमन हल कर पाएन। ठीक है, सममित संख्या खोजना रहिस हे, ओकर ले पहिली हमन सममित अंक ला खोजेन, काबर अंक से ही संख्या के निर्माण होथे। तो संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब कर दव अउ घंटा के बटन ला दबाए बर झन भुलाहू, काबर जब भी मैं वीडियो डालहूँ तो ओकर से आप मन ला सबसे पहिली पता चलही अउ आप मन वो वीडियो ला देख पाहू। तो संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही, तो प्रयास करव कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन ह मोर सहयोग करे के। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय अउ ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो कोशिश करव आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर ये वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव तो आपसे भी निवेदन हे, यदि आप मन कम पढ़े लिखे हव तो आप मन के लइका के साथ अउ मोर साथ मिल के आप मन ह ये गणित विषय ला फिर से पढ़ सकत हव अउ पढ़े के बाद अपन लइका ला अच्छा से पढ़ा सकत हव। ठीक है, तो ये आप मन बर एक ठो अच्छा मौका हवय। अउ देखव, एमा कोई हिचके वाला बातें नहीं है, काबर सीखे के कोई उम्र नहीं होवय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।